जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। बहुत दिन से संगवारी मन के कमेंट आत रहिस कि भैया अमर गुफा के रास्ता ल नहीं दिखाए हव, त आवव आज हमन आप मन ला अमर गुफा के रास्ता ल दिखाबो। अब ये जगह से शुरू होथे अमर गुफा के रास्ता। ये सबसे ऊंचा जैतखाम, जेला कुतुब मीनार से ऊंचा जैतखाम के नाम से जाने जाथे हमर गिरौदपुरी धाम में। अउ उही जगह से ये रास्ता चालू होथे। आप देख सकत हव ओकर पीछे के ये रास्ता हवय। अउ इही ह जाथे अमर गुफा में। ये जगह से दू रास्ता कटथे, ओमा जेवनी हाथ डहर ये जो रास्ता है उही ह अमर गुफा के रास्ता है संगवारी हो। अउ ये ह लगभग ये जगह से 5 किलोमीटर के दूरिहा में हवय अमर गुफा ह। एती बर आप मन जनरली आए गे होहव, लेकिन आप मन ल पता नहीं है, तेकर सेती पूछे ल पड़त रहिस हे। एती बर एक ठो तालाब हवय अउ सुलभ शौचालय इही रास्ता में हवय। अउ ये तरफ से फिर एक रास्ता जाथे, जेहा दलदली एक जगह हवय, दलदली डैम ऐसे करके। वो दलदली डैम के तरफ ये रास्ता ह जाथे, वो रास्ते में ही पड़थे अमर गुफा ह। कुछ दूरी तक ये रास्ता ह इसने कंक्रीट वाले हवय, ओकर बाद एक कच्चा रास्ता हवय। ओमा से फिर आगे जाके अमर गुफा आप मन ला देखे बर मिलही। संगवारी हो, आप मन हमर जो अब पहला वीडियो रहिस, ओला बहुत मया अउ दुलार दे, ओकर लिए आप सबो झन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ अइसने मया अउ दुलार हमर वीडियो में बनाए रखव अउ हमन ला बताहव अपन आसपास के कोनो भी हमर बाबा जी से संबंधित जगह है ओला, त हमन आप मन ला वो जगह में जाके ओला बहुत बढ़िया तरीका से दिखाए के कोशिश करबो। काबर कि हमन ला भी कुछ जगह के पता नहीं, जैसे कि अमर गुफा पहली हमन ला भी पता नहीं रहिस, लेकिन जैसे पता चलिस त एकर बारे में वीडियो बनाएन अउ संगवारी मन के अतका बढ़िया प्यार अउ दुलार मिलिस कि वीडियो ह बहुत अच्छा चले हवय अउ हमर मन के एक जो प्रयास रहिस वो सफल होइस। अउ बहुत से संगवारी मन के कमेंट आइस, "भैया रास्ता ला पूरा दिखाते हो", तो ये रास्ता पूरा अमर गुफा के रास्ता है संगवारी हो। अउ जे मन ह नहीं आए हो, मन बिल्कुल अमर गुफा आके देखव। एती बर एक वातावरण भी बहुत बढ़िया रहिथे, बरसात के समय में तो बहुत अच्छा लगथे एती के एरिया ह। एती बर एक नर्सरी हवय, जेहा दोनों तरफ घिरे हवय। ओकर आगे फिर कुछ खाली मैदान के आथे, ओकर बाद फिर खेत खार हवय। ये जगह से नर्सरी के एरिया चालू हो जाथे वन विभाग के। संगवारी हो, ये जगह ला एती के गांव के एरिया चालू हो जाथे। ये मेर एक ठो गांव हवय, जेकर एदे खेती करे के जगह हवे, ये खेत खार हे। ये जगह से खेती के एरिया चालू हो जाथे, वन के क्षेत्र ह कट के, अउ फिर ओकर बाद ये मैदानी एरिया आ जाथे। अउ ये पत्थर के जो घेरा बने हवय वन क्षेत्र अउ गांव क्षेत्र के बीच में। अब ये जगह में वन विभाग के पौधा लगाए के नर्सरी हवय बहुत बड़े। अउ इही जगह से कच्चा रास्ता चालू हो जाथे एती आगे के लिए। अउ ये नर्सरी के जो एरिया है, वो हा कुछ नवेली नाम से जगह है, ओकर नाम से हवय संगवारी हो। अब ये जगह ला कुछ दूरी में हवय बाबा अमरदास जी के धाम अमर गुफा। जेला बहुत कमे झन लोगन मन जानत हवय, काबर के एती बहुत दूरी हवय, तेकर सेती अब मेला स्थल से अब एती के रास्ता कुछ अलग हे, तेकर सेती समाज के बहुत झन लोगन ला पता नहीं रहिसे, और जे मन ला पता है, वो मन हा आवत जात रहिथे। अब अभी भी एकर जो जानकारी वो बढ़त हे, त समाज के लोगन मन के आना जाना एती बर बढ़त हवय। बहुत से हमर संत भाई मन हा इहाँ आवत हे। अउ हमर पहला वीडियो में अगर जे मन देखे हो, मन हा जानत हो कि इहाँ अभी काली माता के मूर्ति स्थापना हो गे रहिस, जेला हमर वीडियो के माध्यम से हमन आप मन ला दिखाएन। अउ ये बात हा गुरु मुक्तिदास बाबा जी के जो खपरीपुरी धाम के व्हाट्सएप ग्रुप हे, ओमा भी डले रहिस हे वीडियो हा, ओकर से जानकारी पता चलिस। अउ ओकर बाद वो काली माता के मूर्ति ल ओ जगह से हटा दे गे हवय, जेला हमन अभी आप मन ल दिखाबो। अउ जो भी एमा सार्थक कदम उठाए हो, ओमन ला हमर चैनल के तरफ से बहुत बहुत धन्यवाद के पात्र हो। सादर जय सतनाम भैया ला। अउ वो जागरूकता फैलाने वाला, मतलब हमर वीडियो के जो उद्देश्य रहिस हे कि वो हटाए जाए ओला करके, हमन ला पता नहीं रहिस, त हमन ओमा जोर नहीं डाले पाएन, लेकिन हमर वीडियो के माध्यम से पता चलिस संत समाज मन ला, वो मन हा ओला हटाए के कार्य ल करे हवय, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद के पात्र हे। और संगवारी हो, अब हमन पहुंच गए हवन अमर गुफा के रास्ता में। अब ये जगह से फिर चालू होथे ऊपर में अमर गुफा। ये झंडा वंडा लगे हवय, आप मन देख सकत हव। एकर नीचे एक नाला हवय, जेमा पानी चलत रहिथे। बरसात के समय अउ बहुत अच्छा लगथे। ये आप देख सकत हव, ये झंडा मन ह पहला वीडियो में नहीं दिखत रहिस होही, काबर कि वो टाइम अतका ज़्यादा संत मन के आना जाना नहीं रहिस हे। वो वीडियो के देखे के बाद शायद जो आए रहिस होही, वो मन ह एला आगे बढ़ाए हवय। झंडा बहुत सारा लग गे हे, आप देख सकत हव। और रास्ता ल भी साफ सफाई करे हवय। कुछ झंडा मन गिर गे हवय, काबर कि पत्थर वाले एरिया हवय, पहाड़ी क्षेत्र, त गहरा खुदाई उदाई नहीं हो पाए ओकर सेती। लेकिन अभी पूरा आसपास में बाबा जी के सफेद झंडा लहरावत दिखत हे आप मन ला। अब ये आगे हमन अमर गुफा के पास में, ये सामने एकर गेट बने हवय, लोहा के गेट हवय। यहाँ अंदर के गेट अभी बंद हवय, आप देख सकत हव। अंदर में भी एक लोहा के गेट लगे हे, नीचे कंक्रीट होए हवय। अउ अब आप मन ला ले चलत हन वो जगह में, जिहाँ काली माता ला बैठाए गे रिसे। अउ ये आप देख सकत हव, वो जगह से वो मूर्ति ला हटा दे गे हवय। ये आसपास में ओला फेंके नहीं गे हे, काबर कि कोई भी देवी देवता के अपमान नहीं करना चाहिए। अउ ओला यहाँ से हटा के कहीं स्थानांतरित करे हे, कौन हटाए हे, कहाँ ले गे हे, ये ला मैं नहीं बता सकव संगवारी हो। लेकिन अभी ये जगह पूरा तरह से खाली हवय, एमा कोनो प्रकार के देवी मूर्ति नहीं है। एक बार पुनः मैं धन्यवाद देवत हूँ वो हटाने वाले मन ला, जे मन ह बाबा जी के ये धाम से वो अनचाहे मूर्ति ला हटाए हवय। वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहव, घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहव, जेकर से आप मन ला हमर नवा नवा वीडियो देखे बर मिल सके। धन्यवाद। जय सतनाम, जय सतनाम।